तो जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। आज मैं तुमन ला घुमात हव टोला घाट शिव मंदिर ला आप मन ला दिखाहूँ मैं हा। अउ सुने म आथे कि अच्छा जगह हे क्या, अउ चलो आप मन ला दिखात हव। आप मन जो है रास्ता मन के नजारा देख सकत हो संगवारी हो, कितना सुघर है। अभी हमन रद्दा म रुकेन संगवारी हो, हमर कुलदीप भैया देख सकत हो कितना राहेर के चोरी करत तेला। ये निपोर मार गारी खवाए तइसने के चोरी मारत हे। अब ये कौन है बे? मैं बताहूँ तो एक दिन खेत वाला जंग दू चरही ला वहा दे, डिक्की में डाल, डिक्की में जल्दी था भाई। ए भाई, बैग में, बैग में, बैग में। ये देखा, हमन अत्ता का राहेर चुराहन, तो हमन खाऊ का राहेर का? वो क्या मास्टर, वो क्या मास्टर? देख सकत हो संगवारी, हमन कतना कन राहेर चुरा रहे। ये साग भूंज के खा सकथन अतका ला, बाकी हमन साग नहीं भूंज रहे, हमन ला एक बार उला भाई कस के। देख भाई, कोनो नहीं देखना चाहिए। देख, पूरा सुनसान गली। अउ हमर कुलदीप भैया देख सकत हो, चोरी के मामले में कितना ज्यादा खतरनाक है तेला। संगवारी हो, कुलदीप भैया देख सकत हो, कितना जबरदस्त चोरी करत है। अभी हमन ला एकदम पूरा झार वाला दिखिस हे, एक के डांट और पूरा साग के पूर्ति हो जी, के कन दिखिस हे हमन ला। अउ हमन तत्ता कन टोरे तब सुरतात कि हमें दवाई थोड़ी छीते है कोनो, हाँ, दवाई छीत गए थे हमन तो निपट जाबो भैया। ये वीडियो तुमन खुदे नहीं देख सकू। त पहली तो देख सकत हो, पूरा बैग में भरा था ना मन। अउ ला भाई, एक डाल, ये दे डाल, एक के डाल धरते हैं। पूरा आती, हाँ। सीधा डाल टोर दे। डाल खात खात जाबो। नहीं दे भाई। ए, इसने रमजे वाला में ज्यादा सिराथे। डाल टोर देबे त मस्त अब्बड़ अकन नाही रे। डाला टोरबो तो देख दी रास्ते में ठोक दी। चल चल चल, बहुत हो गया, बहुत हो गया संगवारी हो। अब ज्यादा चोरी करना गलत बात है। आप मन ला चोरी बिल्कुल नहीं करना चाहिए। देखे, देख ले हमन ला रास्ता में हमन ला संगवारी हो इमली पेड़ घलो दिख गए, अउ इमली घलो मिल के बाद है। अउ ये नान नान पप्पी मन झन खुदा उंदा में दादा कुछ ज्यादा ही छोटे छोटे है। फिलहाल अफसोस हमारे पास कोई अभी खाक नहीं है, अउ हमन अमली तोड़बो, अमली तोड़े बर डंडा जुगाड़े लागही, तब हमन ला धन एमन खुदा मत जा भैया, तुम साइड हट देबा, ये मन ला झोला में भर के फिर साइड कर दूँ। फिर ये गोड़े गोड़ में होवत हे, कैसे लागत गा? मस्त लग रहा है। भाई, नमक अउ मिर्ची धर के आने रहिस यार, ना? एला घर ले जाबो करे। घर लेके खा, एला डारा हला ना, बड़क निकलिए तुका। अम्मट है तो मीठा है का? ए भाई, ये दे वाला मस्त है रे। आ बाबा, देख सकथो संगवारी हो, कितना जबरदस्त अमली है तेरा। आ चलो, टोरथन दू चार ठो। तो हमन अत्ता कन अभी टोर रहे हैं, देख सकथो। ऐसा लागत गा? खट्टा मीठा लागत है, हमन है कई बार अब नमक, नमक, मिर्ची रे भाई, मसाला वो। हाँ। वो मिर्चा रे। अउ काला नमक है, मगर पादे नमक। हाँ। ठीक है, ठीक है। पादे नमक ला हमन नहीं करबो। अउ चाट मसाला एक नंबर लगथे संगवारी हो। ए पप्पी मन तो अमली खाए नहीं, अमली खवाते न ते, फिर हमर पीछे पीछे घूमत का देने मन ला। अबे खा रही है। खा रही है? हाँ, लड़की है, लड़का है। तेरे को कैसे पता? ये लड़की है। पता नहीं क्या है भाई। तो संगवारी हो, ये हरे हमर टोला घाट, आप मन देख सकथो कितना सुघर नजारा है तेला। अउ ये हरे वो शिव भगवान के मंदिर। अउ चलो मैं आप मन ला ओकरा नजदीक जाके भगवान शिव के दर्शन करात हूँ। देख सकथो। अरे उतरोगे मालिक, वो तो अपने आप रास्ता दिखेगा। हेलीकॉप्टर चाहिए हर बार। ये फिसलेगा देख। कुलदीप भैया देख सकथो कैसे नहाकत तेला, नवा नवा अभी जूता ले रिसे, फिंजोड़ रीत लगथे। अब हमन पहुंच गए संगवारी हो हमर शिव मंदिर टोला घाट निषाद समाज जवारी पाली क्षेत्र ग्राम परसदा टोला द्वार निर्माण संचालित 1985 45 ऐसे ऐसे कहीं पढ़ रहे हो। अब चढ़थन हमन ह मंदिर में, चलो दर्शन करथन महादेव के। तब सबले पहले शुरुआत करथन संगवारी हो, नंदी महाराज के दर्शन कराथन आप मन ला। नंदी महाराज के जस्ट सामने ही देख सकथो संगवारी हो, हमर टोला घाट मंदिर हवय। अउ हमर कुलदीप भैया ह सीढ़ी में चघ गे। देख के भाई, ये देख, चघी त पूरा टूट गया, देख भैया। अउ ये जो नया ब्रिज बनत हे, ओकर जो है अभी महाशिवरात्रि में उद्घाटन होने वाला है, ऐसे सुने म आहे संगवारी हो। अउ नंदी महाराज ह, ये देख, कान में का का खात हे, का मांगत हे तेरे टुरा? अपन बर डौकी मांगत लगथे टुरा ह। नवा नवा डौकी दे दे, जल्दी कने ले बिहाव कर दे। ये टुरा ला अपन नजारा ल कतई जहर नजारा संगवारी हो, मौसम के साथ जबरदस्त। अब एकर परिक्रमा करना है, एक कान ला बंद करना तगा, तभे सुनही। असन एक कान से बोलबे, एक कान निकल जाही। चल, मैं सुनत हँव, मैं ही करूँ का? आगे बढ़, आगे बढ़, आगे बढ़, आगे बढ़। बरसात में निकले। ये तरफ से संगवारी हो, इति शायद ऊपर चढ़े छत में एक और फ्लोर है, जिते भी आप मन दर्शन कर सकते हो। वशिष्ठ मुनि, शनिदेव, श्रृंगी ऋषि, सब श्रृंगी ऋषि मन के आसन। एला संगवारी हो, छोटे राजिम भी कहे जाथे, काबर कि यह जो है नदी मन के संगम के बीच में हेवय, खारून नदी अउ सोनपुर नाला नदी। त संगवारी हो, ऊपर में आथन त हमला संगवारी हो राम, लक्ष्मण, सीता तीनों के मंदिर मूर्ति देखे ल मिलथे संगवारी हो। मंदिर के खासियत बताओं मैं त संगवारी हो, ये जो आसपास के गांव के निषाद समाज मन है संगवारी हो, सालाना 1 रुपया के इकट्ठा कर करके ये मंदिर के निर्माण करे हे। और मंदिर के जगह जो है खारून नदी और में साथ में सोनगुर्रा ऐसे कुछ नाम है, सोनपुर नाला है, ओकर संगम स्थान पे ये मंदिर निर्माण करे संगवारी हो। सब्सक्राइबर भैया, आज हमन आए हन तोला घाट। आप मन ला घुमाहूँ मैं, हाँ, तोला घाट। मैं खुद पतलू हरव, फेर मोटू के आवाज बनाए हव। आप मन ह चैनल ला सब्सक्राइब करू संगवारी हो, अइसने अइसने वीडियो आप मन ला देखे ल मिलते रही। आप मन ला देखाहूँ मैं ह तोला घाट और नजारा देखो कतना सुघर हे तेला। ओती बर मोटू नहीं है, मोटू मैं हूँ। तो अभी हमन ह नदी तरफ देख सकथव संगवारी हो, ये ब्रिज बनत हे, तेती बर हमन तुक नजारा ला आप मन देख सकथव, कत्ता सुघर हे, कत्ता शानदार हे, नदी बीच बीच ले देख सकथव। और पानी तो ऐसे साफ है कि हमन तुरंत नहाए के मन लागे, लेकिन कुलदीप आज चड्डी नहीं पहिने हे, साफ पता चलत हे। तो हमन अभी अब घर चलबो, बिदा देवा संगवारी हो आप मन ह। जय महाकाल। आज बर वीडियो बर अतना रहिस हे। जय महाकाल, जय भारत देश, जय छत्तीसगढ़। जय भोलेनाथ। अतके कहना रहिस मोला वीडियो में, बस चलथन अब संगवारी हो, वीडियो बंद करथन। बाय बाय, गुड नाइट। चैनल को सब्सक्राइब करें, बेल आइकन को प्रेस करें। धन्यवाद। ठीक है। जय भोलेनाथ। चालू हो गया। तो अभी हमन संगवारी हो जमराव वाला नंदिया ला पार करत हन, जमराव अपन में जो है, और देख सकथव अतका सावधानी से पार करना है अपन नंदिया मन ला। डूब बजा बस हो जी गड़बड़ आके हम अभी तक बिहाव नहीं होए, कुंवारा ही मर जीबो सारे ला। ये दे, एक झन डूबत बजा रे टोटा, ओकर चिरई के टोटा का है, मतलब समझ जाओ तुमन कतका है पानी चला। अउ हमर मंजिल आगे है जस्ट। मैं यहाँ कई बार हो गए नहाए ला, यहाँ लइका मन संग छुछोल खेलों मैं लइकापन में, और यही नदिया में अब बोहा गे मैं, जब ये पुल नहीं बने रिहिस, बंद कर दे।